जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सबके एक और नवा ब्लॉग वीडियो में। तो आज हरय खमरछठ, तो मोर जम्मो बहनी दीदी दाई मन ला खमरछठ के गाड़ा गाड़ा बधाई। तो अभी तो पहर के 12 बज चुके हवय। देवांश बेटू जस्ट अभी सोइस हे, अउ आज लाइन बहुत ज़्यादा पदोवत हे संगवारी हो, घेरी बेरी बंद चालू बंद चालू होवत हे, तो ओकर पंखा लगा दिए हवं। अउ शाम के पूजा के तैयारी में मैं अम्मा लग चुके हवन। कुछ तैयारी हो चुके हे, कुछ बाकी हवय। तो लगभग 3, 3:30 बजे महाराज जी आ जही, तो वैसे तो अनाउंस करबेच करही। अउ ये तरफ देखो, ये दे साथ में हर्षित भी कुछ कुछ कर लूँ, जस्ट अभी आके बैठत हे। तो एकर जो है सुबह के वीडियो बनाए हे संगवारी हो, सुबह कन आ रहिस हवय नहीं दे बर, गाँव में ही आथे। मुर्रा लाइक, मुर्रा लाइक खींचत हे दई। मोर बहिनी जगह जगह मोर भेजथे त। हाँ, हाँ। त तैं का लाए? लान बेटी, दोना पतरी दे, हाँ। हाँ। सामान धर। नहीं वो, उपास तो नहीं है। हाँ, देखिए। हाँ, तेकर नाले के जोतान पियत से की। तो अभी आए संगवारी हो लाई लावा दे बर अउ पाना पतरी। मम्मा कैसे पासू पासू भीग रहा था, हैं? देवा दई बोहा। ये तो टोकरी में हो काकी। हमरो घर चल ले, हाँ। हैं? हमरो घर का। नथनी वाला एको झन नहीं रहते हो। पत्ता दे देना। हाँ? दू झन के दे दे। सबेरे के ही लाइन अब्बड़ पदोवत हेवय, एकदम मस्त टाइप के गर्मी है, ऊपर से ना बाल धोए तो ज़्यादा गर्मी लगत हेवय। तो कुछ तैयारी हो चुके संगवारी हो, कुछ तैयारी बाकी हवय। तो आज खमरछठ के दिन कुछ कुछ चीज़ के बहुत ही ज़्यादा महत्व होथे संगवारी हो, जैसे कि भैंसी के ही दूध, दही, घी अउ मही के उपयोग होथे अउ गोबर के, है ना, एकर बिना पूजा अधूरा हेवय। अउ मउहा पेड़ के भी बहुत ज़्यादा महत्व हवय। ओकर पेड़ के जो है लकड़ी हे, पत्ता हे, ओकर भी पूजा में बहुत ज़्यादा उपयोग होथे संगवारी हो। जैसे ओकर दनोरा बनथे नहीं, पत्ते के ही, ओमा प्रसाद भर के हमन ह चढ़ाथन, अउ वो भी ला प्रसाद बर घर में भी लेके आथन। अउ ओकर पत्ता म ही हमन ह फसहा चावल के जो है फरहार करथन रात के। अउ ओकर जो लकड़ी होथे संगवारी हो, मउहा के, ओमा ही हमन ह फसर चावल जो बनाथन, ओला खोथन, चम्मच के उपयोग नइ किए जावय। अउ ओकरे हमन ह दतवन भी करथन, हाँ, नहाए के टाइम। तो हमन दो झन हवन, तो दो ठो देथे। अउ पिछले साल हमन ह जैसे तीनों झन रहत रहेन उपास म, अम्मा, दादी, तो तीन ठो देत रहिस हवय। तो ये तरफ देखो संगवारी हो, पूजा का कुछ तैयारी हो गए हे, आप मन ला दिखात हूँ। ये मा करबो संगवारी हो हमन ह फरहार, अउ ये रहे दनोरा, एक कोती दे पत्ता, है ना, अउ ये दे लाई लावा, अउ ला झिल्ली में दे रख दे पूजा बर अम्मा ह। पूजा के में रखबो ना, थाली, हाँ। दनोरा में रख भर के। अउ ये रे संगवारी हो मउहा के फर, जो कि वही पूजे में यहू उपयोग होथे। ये तरफ ये दे पूजा के सब सामग्री हे, फूल वगैरह हवय। अउ गौरी गणेश हे संगवारी हो, इधर पोती मारबो, ओला भी दे हल्दी में डुबा के रखे अम्मा ह। दही हे, अउ घीव कहाँ हे अम्मा? ये दे रखे तहाँ। हाँ, ये दे, ये रे संगवारी हो घीव, अउ कलश, ये तरफ ये दे कलश, अउ ये तरफ चढ़ाए बर ये दे ला रखे हे। अउ ओला भूंजिस हवय अभी अम्मा ह, अउ चना ला, तो यही सब ला मिक्स करिस हवय, चावल, मतलब चना, अउ गेहूं, अउ बटरी जतका भी। अउ सुबह कन दे बर आ रहिस, वो सब मिक्स हवय। अब ये तरफ लाइन बार बार बंद होवत हे, तेला अभी बने नहीं हे। ये दे, यही में ऐसे खोए जाथे संगवारी हो एला, अभी बने नहीं हे, दे खिचड़ी बनत हे। के पत्ता तोड़ना हेवय, तो पान तो हमर अंगनी में ही संगवारी हो, जैसे कि आप मन देखे हो कई ठो वीडियो में। ये देखो मस्त, ज़्यादा टाइम नहीं होइस, सो जल्दी उठ हो गए, एक एक करत हे। चालू करे, पंखो ल गिरा दिस। कैसे रो रहे बेटू? ये ना संगवारी हो, ससरथे ना, तब के एक हर जो पत्ता के साइज ना बड़े बड़े होथे। ये देखो, जैसे देख, ये पत्ता है ना, बड़े हवे, एकर से भी वो बड़े हो गए हैं। वो रहा। इधर से चना खाथे। हर दिमाग जागे का, मत देख तो। वो मेरा कोनो कोनो ना मांगथे, तेकर बर रख लेथे। हाँ। कोन में मांगथे मैं? मैं पूजा करे जाबो तेन मेरा। कोन में? मैं पूजा करे जाबो ना। कोन में? राधे श्याम में। ये दे, अरे आते संगवारी हो, एकदम एके छिन में एकदम पानी बरसो काली हो जाथे, एके छिन में ना टक टक ले घाम के लेथे जाथे। बहुत सारा है, तोड़े है ना। तब ये तरफ ना दिखात हँव संगवारी हो आप मन ला फूल, एला ना 4-5 दिन हो गए। अउ जो है ये मन ला, ये प्लास्टिक टाइप के संगवारी हो, हालांकि छोटे छोटे फूल थे गुलाब हा, लेकिन ना 4 दिन 5 दिन तक के खिले रहिथे, बहुत सुंदर दिखथे। देखो, अउ के ठो खिल रहे हैं, लगभग तो 10 ठो ज़्यादा ही खिले हो। अउ पेड़ ला देखो, एकदम छोटे से हैं, अउ एला भी काट दिए इसे अम्मा। तो ये देखो, कितना कन उल्हत हे यहाँ, ये वाले यहाँ, ये दे। अब एक डारा ऊपर जाथे सीधा, ये दे, ऊपर जात के वहाँ तक चल दे हैं, है ना वैसे? कमरछठ वाले सॉन्ग चलत हे संगवारी हो, बैकग्राउंड में आप मन ला आवत हे आवाज, है ना। एक तरफ एक झने बेटू ओदे मोबाइल देखत हे, एक झने बेटू तरफ खेलू खेलू करत देवांश, है ना देवांश? तगरी मैया देहे वरदान, कमरछठ के विधि अउ विधान। के कौन सा साड़ी पहनूं संगवारी हो, चलो आप मन ला दिखात हूँ, है ना। ये सो गए, उठ गए, है ना देवांश? सो के उठ गया भाई, देवांश भैया भाई। रोवत हे। बल्लू के संगवारी हो के पर लाए हूँ, तो ये वाले जो है चूड़ा वाला मैं ह पहिन हूँ, साइड साइड में कांच के डालूँ, काबर के प्लास्टिक के हरे, तेला निकाले हूँ। और ये वाले जो है पीला कलर के साड़ी हवे, ओला पहिन हूँ। और ये वाले जो है देखो नहीं आए हैं। का चीज अम्मा? मतलब आप दिन घर में जेखर रहिथे संगवारी हो, जैसे गहूँ गाठा, चना बटरी जो भी, ओला दे जाथे, तेकर सेती आए हवय। हमर घर में भैंसी हे ना, तो कई झने आइस हवय गोबर बर, है ना अम्मा, पर वीडियो मैं नहीं बना पाए हवं, काबर कि गौरी गणेश ओकरे बनथे। तो किसी दिन वो आए हवय, वो देव बाबा ह। तो यही ल पहिनहूँ, ये ज्वेलरी वगैरह मतलब पहिनहूँ, है ना। नाथ बहुत रोई रोई करत हे। इधर देखो देवांश, क्या हो गया? ये देख तो लाइट जल रहा है देवांश, लाइट जल रहा है भैया। हाँ, इधर देखो। पत्ता भूल गए रहे हवन, जेला कि ये अम्मा बाद में तोड़ के लइसे संगवारी हो। अम्मा कौन से साड़ी पहनने वाला है संगवारी हो, वो आप मन ला दिखात हूँ। ये दे, रेड कलर के साड़ी जो मैं अभी पहिनहूँ, तेला अम्मा पहिनने वाला है, और जेन कलर पीला तैं अभी पहिने, तेला मैं बाद में पहिनने वाला हूँ। तो ये वाले दे अम्मा साड़ी पहिनने वाला है संगवारी हो। वो वाले ब्लॉग में देखो अपन नेक्स्ट टाइम, है ना। बंदे वो अभी निकरी चूल्हा जला के दे रखी अम्मा हा, तो बन गई खिचड़ी संगवारी हो। ये दे अच्छा से चुर गई गुदगुदली, है ना। चल दी दुकान, बोलिस तो जल्दी आहूँ तो पूजा करे, मतलब जाए के पहली आज हमारे काबर के वही धरी एला, है ना। अभी 1:30 बज चुके संगवारी हो। तो बस ये वाले वीडियो यहीं तक रखथन संगवारी हो, और शाम के ब्लॉग आप नेक्स्ट वीडियो में देखे बर मिलही, है ना। तो चलो संगवारी हो, आज के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।